नमस्कार प्रणाम। हम सुधीर शर्मा रवा सभे के आसी बासी न्यूज में स्वागत करतनी। तो सबसे पहिलका बासी न्यूज ही बा कि सबके बनावे के पड़ेला, घर खाती, परिवार खाती, दुकान खाती, बाजार खाती बनावे के पड़ेला। ना बनाई तो बुझे कि बतिये बिगड़ जाई। जी हम बात करतनी बजट के। 2024 के बजट आ गइल बा। कुछ लोग कहता कि नीमन बा, कुछ लोग कहता कि खराब बा। यही खराब नीमन के बीच में किसान आ नौजवान हाथ मल रहल बड़े। पेट्रोल आ गैस जी जथावत बानी। जी हाँ, सस्तो कुछ भइल बा। मोबाइल के चार्जर आ सोना चांदी जी सस्ता भइल बा। आ दूसरका न्यूज बा कि हमरा रील वालू मास्टर साहब के 2 महीना वेतन मिलला हो गई। आ यही में उनकर मेहरारू कहलिए कि हमरा बोल बम जाए के बा। अब मास्टर साहब पैसा के व्यवस्था ना कर पहले है तो मेहरारू उनकर रूस के माई जोरे बोल बम चल गई। अब बुझे कि अब मास्टर साहब के ड्यूटी जाए के पड़ता, अपने खाना बनावे के पड़ता। सावन के पावन महीना आ गइल बा। चारों ओरे बोल बम के नारा गुज रहल बा, हर हर महादेव के नारा गुज रहल बा। यही सावन के पावन महीना में पवन जी के नया गीत आइल बा, गौरा हो हमार अखिए के सोझा रहना। बहुत बढ़िया भजन बा, हम सुनले बानी। रो सभे सुनब त नीक लागी। त ई रहे आज के टोटल बासी समाचार। फिर 2-4 गो बासी समाचार बिटोरब, तरावा सभे के बीच उपस्थित होकब। तब तक खातिर जय हिंद, जय भारत।